मु डॉक्टर शशधर दास मोर प्रथम कविता संकलन श्यामल संपर्क जहाँ 1999 मसीह प्रकाश पाइथिला से कविता पुस्तकर एक लोकप्रिय कविता आपण मानक आज शुणा चाहूँगी। से कवितार शीर्षक चौपाश जगन्नाथ। ये कविताटी से वर्षर रथयात्रा उपलक्षे कटक आकाशवाणी केन्द्र में प्रसारित होता कविता चौपाश जगन्नाथ। यह 5टी भाग में विभक्त। एक, मो चौपाश श्यामल जगत मो भितरे स्वयं जगन्नाथ। मो चौपाश श्यामल जगत मो भितरे स्वयं जगन्नाथ। माया मरीचिका लोभ मोहदधीर उतरा ढेउ स्वप्न शरधा बाली चौहदी समग्र श्रीक्षेत्र। मु कामनारे बसीभूत अथच मुक्ति पाई हंबारड़ी गरुड़ स्तंभरु रत्नवेदी भक्तिर नैवेद्य मु सालबेग दासिया बाउरी। मु सालबेग दासिया बाउरी संसार दांडरे नीति प्रति दौड़े टणा। संसार दांडरे नीति प्रति दौड़े टणा मो भितरर गुप्त जगन्नाथ। बड़दाण्डरे रथ उपरे विजे जगतर नाथ। घो घो बड़दाण्ड घो घो महोदधि घर्घर रथचक अथच मो भीतर जगन्नाथमय निर्वाक निस्पंद। जगन्नाथमय निर्वाक निस्पंद। मु भक्त मु भक्ति मु रथ मु रथी मो चौपाश श्यामल जगत मो भितरे स्वयं जगन्नाथ। 2, क्षेत्रठू श्रीक्षेत्र सबु मोर तीर्थ। क्षेत्रठू श्रीक्षेत्र सबु मोर तीर्थ। मु क्षेत्रपाल बन्या बात्यारे उजुड़ा खेत। राजार की दरकार क्षेत्रपालर मुंडरे अठा बोलिबा ही सार। राजार की दरकार क्षेत्रपालर मुंडरे अठा बोलिबा ही सार। देखई नेत्र जहा चौदिगर मोर बोली कहिबार नाही अधिकार। मोर बोली कहिबार नाही अधिकार। अथच मु थापिची पाद क्षेत्रे क्षितिरे क्षेत्रे चकानयनर चौदिग विस्तारित पृथ्वी महोदधि श्रीक्षेत्र शून्य महाशून्य चराचर सचराचर क्षिति सबु तुमर। शून्य रे थापिले पाद धसी जाए तलकू तलकू। आकाश छुईले हाथ आपे आपे खसी आसे माटी अगना को। मो परिपूर्ण शून्यता गोबर दीपाकांथर खोला मंदिर को। मो परिपूर्ण शून्यतार गोबर लिपाकांथर खोला मंदिर को। नथाए घंटध्वनि मृदंगर शब्द। नथाए घंटध्वनि मृदंगर शब्द। शब्दमय हो जाए मन मोर। थरी उठे मो प्राणर रत्नवेदी अहरह चालू थाए आलट चामर। 3, अथच मो पाई क्षेत्र कौन श्रीक्षेत्र बा कौन। मो पाई क्षेत्र कौन श्रीक्षेत्र बा कौन। जगत कौन जगन्नाथ कौन। मु निजे ही तो शुणुए गुणु गुणु हेउथाए मनबोध चौदिशा जगन्नाथंकर। गुणु गुणु हेउथाए मनबोध चौदिशा जगन्नाथंकर। 4, मो भितरे अहर धूप और चंदनर महमह बास्ना
କି ଆନନ୍ଦେ ଖେଳୁଅଛି ଲୋଟଣୀ ପାରା, ମୃଗନାଭି କସ୍ତୁରୀ ମୁଁ ବାତୁଳ ପରାଏ ଖୋଜେ ଆଉ କେଉଁ ବାସ୍ନାର ଇସାରା। ଇସାରାଟାଏ ବୁଝିବାକୁ ତ ଦରକାର ତମାମ ଜୀବନ, ମିଛଟାରେ ଖରା ବର୍ଷା କାକର ତୋଫାନ, ଏମାନଙ୍କ ଦ୍ୱାହି ଦେଇ ନିଜକୁ ହଜେଇବା, ହଜିଯିବାରେ କି ଲାଭ ଯେ। ସମୁଦ୍ର, ସ୍ୱର୍ଗଦ୍ୱାର, ବଡ଼ଦାଣ୍ଡ, କଳ୍ପବଟ, କୋଇଲି ବୈକୁଣ୍ଠ ଯେଉଁଠି ଥିଲେ ବି ଲାଗୁଥାଏ ହଁ ହଁ, ବାସୁଥାଏ ମନ୍ଦିର ମନ୍ଦିର। ଆଖି ବୁଜି ଚୁପଚାପ ଡାକିଲେ ବି ଦିଶିଯାଏ ଠାକୁର ଠାକୁର। କେହି କ'ଣ ଦେଖିପାରେ ଶ୍ୟାମଳ ମୂରତି ପ୍ରିୟତମଙ୍କର। ଆଖିଟାଏ ତ ଲୋଡ଼ା ଦେଖିବାକୁ ଚକା ଆଖି, ଭାବଟାଏ ତ ଲୋଡ଼ା ବୁଝିବାକୁ ଭାବଗ୍ରାହୀ, ଅର୍ଥଟାଏ ତ ଲୋଡ଼ା ଖୋଜିବାକୁ ଶବ୍ଦ ବ୍ରହ୍ମ। ଅଥଚ ଅହରହ ଶବ୍ଦର ଢେଉରେ ନା ଢେଉଙ୍କ ଶବ୍ଦରେ ନିନାଦିତ ବେଳାଭୂମି ସିଂହଦ୍ୱାର ମୋ ହୃଦ କନ୍ଦର। 5. କେଉଁ ଲୀଳା ତମେ ଜାଣ ଯେ, କେଉଁ ଲୀଳା ତମେ ଜାଣ ଯେ, ଘର ସଂସାର ହାଟ ବଜାର ପିତା ମାତା ପତ୍ନୀ ପୁତ୍ର, ଖାଲି ଆଖିକୁ ଯାହା ଲୀଳା ତା ତୁଚ୍ଛା ଗୋଲକ ଧନ୍ଦା। ଖାଲି ଆଖିକୁ ଯାହା ଲୀଳା ତାହା ତୁଚ୍ଛ ଗୋଲକ ଧନ୍ଦା, ଯାଦୁଖରୀ ଖେଳ ଏ ସବୁର ବାହାରେ ବସିଛନ୍ତି ଲୀଳା ଅବଲୀଳା। ଖେଳ ଖେଳାଇବାର ପୋଖତି ସ୍ୱର, କିଏ ବୁଝେ ସେ ଲୀଳା। ଜାଣିପାରେନି ସମୁଦ୍ର ଶୁଖିଯାଏ ଆଞ୍ଜୁଳାଏ ଚଳୁରେ, ବୁଝିପାରେନି ବେଳାଭୂମି କେମିତି ଉଭାନ ହୋଇଯାଏ ତାର ଶିଳ୍ପ ଶାମୁକା ବାଲି। ବିଶ୍ୱାସ କରେନି ବଡ଼ଦାଣ୍ଡ କେମିତି ଟାଣି ହେଇଯାଏ ରଥ ଇଙ୍ଗିତରେ ଆଙ୍ଗୁଠି ଅଗ୍ରରେ। ସବୁ ଜାଣେ ସେଇ ଲୀଳାମୟ, ବୁଝିବା ଲୋକକୁ ସେ ଦିଶୁଥାନ୍ତି ସୂର୍ଯ୍ୟ ପରି ଚନ୍ଦ୍ର ପରି ତୋଫା ତୋଫା ବେଶ। ନ ବୁଝିଲା ଲୋକକୁ ସେ ଅପେରାର ରାଜା ପରି ଲୀଳାଖେଳା ଅଭିନୟ। ରାତି ଶେଷେ ମଧୁର ମିଥ୍ୟାର ଏକ ନିଃସର୍ତ୍ତ ବିଶ୍ୱାସ, ଅବିଶ୍ୱାସ, ଆଶ୍ୱାସ, ଆଶ୍ଳେଷ। ଜାଣି ଜାଣି ଲୀଳାରେ ଗୋଡ଼ ପୁରାଇବା ସାର। ରାତିକର ରଙ୍ଗ ଲିଭିବା ପରେ ଫିକା ମୁହଁରେ ନିଦୁଆ କ୍ଳାନ୍ତ ଆଖିପତା ତଳେ ଦାନ୍ତ ନିକୁଟୁଥାଏ ଜୀବନ। ନିଦୁଆ ଆଖିପତା ତଳେ ଦାନ୍ତ ନିକୁଟୁଥାଏ ଜୀବନ। ଲୀଳା, ଅଭିନୟ, ବେଶ ପୋଷାକ ସବୁ ତୁଚ୍ଛା ମିଛ। ଅସଲ ଲୀଳା ତ ଚାଲିଛି ଅହର୍ନିଶି ଭିତରେ ବାହାରେ। ଅସଲ ଲୀଳା ତ ଚାଲିଛି ଅହର୍ନିଶି ଭିତରେ ବାହାରେ। ଆଖି ଖୋଲି ଜାଣିବା ଦରକାର ସବୁ ଖେଳର ସେ ପୋଖତ ଈଶ୍ୱର। ଆଖି ଖୋଲି ଜାଣିବା ଦରକାର ସବୁ ଖେଳର ସେ ପୋଖତ ଈଶ୍ୱର। ଧନ୍ୟବାଦ।